ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। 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 ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि
तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्। ॐ ज्ञानानन्दाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो दक्षिणामूर्तिः प्रचोदयात्।